छत्तीसगढ़ के सुपरस्टार मन कुरैशी ह मार्च के महीना म धमाल मचाही। ये बात मैं काबर कहात हों, ओकर से पहले आप मन ये वीडियो देखो। जब जब अधर्म और अहिंसा का जन्म हुआ है, इतिहास गवाह है कि उसे रोकने के लिए एक रक्षक जरूर पैदा हुआ है। तो संगवारी हो, आप मन समझ गए हो कि मैं हा मन कुरैशी के अवैया मारधार पिक्चर रक्षणम के बारे में आप मन ला जानकारी देवत हों, जेकर अगोरा पिछले एक साल से रहिस हवे। लोगन मन के जबर कमेंट आवत रहिस कि भाई ये पिक्चर आखिर कब आही। तो आप मन ला जानकर अड़बड़ खुशी होही कि अवैया मार्च के 1 तारीख म ये पिक्चर छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमाघर म रिलीज हो जाही। क्या लगा कि मैं भाग जाऊंगा? शिकार, शिकार करने वाला शेर हूं मैं। ये पिक्चर के ट्रेलर देखे के बाद लोगन मन के जबर कमेंट आवत हे, का कहत हे, आओ आप मन ला मैं बतात हों। एक भाई ह लिखथे, ये जरा हट के है, मैं ऐसा फिल्म देखना चाहता था। मन कुरैशी ने कुछ नया किरदार अपनाया, ट्रेलर जबरदस्त लगा। तो संगवारी हो, अगर ट्रेलर आप मन अभी तक नहीं देखे हो तो बिल्कुल जाओ, सुंदरानी यूट्यूब चैनल म ये पिक्चर के ट्रेलर आप मन ला देखे बर मिल जाही। सब झन यही कहत हे कि पिक्चर जोरदार है, शानदार है, जबरदस्त है। और एक झन तो कहत हे कि अभी से सुपरहिट हो गए। बिल्कुल ट्रेलर देखहू तो आप मन ला भी लगही कि पिक्चर कतना मजेदार है, कतना फाइट है, कतना मारधार है, और एक बड़ा सुघर कहानी हमन ला ये पिक्चर में देखे बर मिलिस। ये पिक्चर के खास बात ये है कि साउथ के बड़े एक्टर, जोन बाहुबली में कालके के भूमिका निभाए हे प्रभाकर, ये पिक्चर म मुख्य गुंडा के भूमिका म नजर आए हे। मतलब एकदम हटके पिक्चर है हमारा। बेटे को जिस तरह उसने मेरे आंखों के सामने मारा। जब वो छोटी थी ना, हमारे इलाके में मच्छर बहुत ज्यादा हुआ करते थे। ठीक उसी तरह। तो संगवारी हो, ये ट्रेलर अभी तक आप मन नहीं देखे हो तो बिल्कुल जाओ, ट्रेलर ला देखो, आप मन ला भी पता लगही कि हमर छत्तीसगढ़ के जोन कलाकार हे मन कुरैशी, वो ये पिक्चर म कतना बढ़िया नजर आए हे, सिंघम अवतार म नजर आए हे। एक आईपीएस अधिकारी हे और जब वो एक केस के खुलासा करथे, एक केस के बारे म जांच पड़ताल करथे, तब ये गुंडा के सामना ओखर साथ होथे और ये यहीं से पिक्चर के कहानी शुरू होथे। ओकर बाद का कुछ होथे, आप मन ला 1 मार्च को थिएटर, सिनेमा हॉल पहुंचे लगही और बिल्कुल आओ, पिक्चर ला देखो। फिलहाल मोर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे, मोला कमेंट करके जरूर बताहू। मिलथों अउ नवा वीडियो के संग, काबर कि मन कुरैशी के एक अउ पिक्चर के रिलीज डेट घोषित हो गए, तो बिल्कुल आप मन ला एक अउ नवा अपडेट मैं दूहूँ। चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो बिल्कुल सब्सक्राइब करो, मोर साथ जुड़ो। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।